अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन। ड्रामा सीरियल दुलाब जी नेक्स्ट एपिसोड जी दोस्तों नई अपडेट तव्हांखे ॿुधाईंदासीं। अचण वारा एपिसोड ज़बरदस्त सनसनीखेज़ ऐं दिलचस्प थियण वारा आहिनि। अचण वारे एपिसोड में तव्हां ॾिसंदो हाणे जेको आहे कादन खे परेशानी वठी वेंदी। उनजो वॾो नी खे चवंदो त हाणे छोकिरी खे हिकु पासे करिणो पवंदो, दुश्मननि खे ख़बर पइजी वई आहे, न त इहे जहिड़ो असांजी फिरी कंध में पवंदो। कादन चवंदो न, कादन उहा ई ज़िद कंदो साॻी, छो त राज़न ककर वारा बि मोटी आहे, मुराद वारा बि मोटी आहे। पोइ हू छोकिरी खे हिकु पासे करण जी कोशिशि कंदा। अगरि थोरो बि छोकिरी जी भुणक पइजी वई मुराद खे या रहज़न वारनि खे, पोइ कादन वारनि खां हू संग चटी वठंदा, छो त कादन मुराद वारनि खे वाइदो ॾिनो हुयो। ऐं मंसूर ख़ान जे लाइ बि हाणे राहूं हमवार थींदियूं, आज़ादी जूं ॼाण तमामु जल्द हू जेल मां आज़ादु थी ॿाहिरि ईंदो। दोस्तों इन सां गॾोगॾु तव्हांखे ॿी ख़ुशख़बरी ॾींदो हलां त वेरनि जी बस्ती ड्रामो 100 एपिसोड जीअं दुलाब ख़तमु थींदो, वेरनि जी बस्ती हलायो वेंदो ऐं उन सां गॾोगॾु पापनगर बि हलायो वेंदो। केटिन वारा बि इन इंतज़ार में दुलाब ख़तमु थिए पोइ असां पापनगर ड्रामे खे हलायूं, जीअं व्यूवरशिप असांखे मिले। न त हाणे उहा हलाईंदा पापनगर खे त व्यूवरशिप उन्हनि खे न मिलंदी। इन इंतज़ार में आहिनि जीअं ही ख़तमु थिए। दोस्तों हर ड्रामे जो टाइम टेबल हूंदो आहे, बाक़ी 3 क़िस्तूं बचियूं आहिनि, 29 हिन जेको आहे दुलाब जूं, इहो 1 महीने जे अंदरि ख़तमु थी वेंदियूं। थी सघे थो फरवरी जीअं ड्रामो महीनो ख़तमु थींदो बस 2-3 क़िस्तां जी बचंदियूं। हीउ महीनो जेको हली रहियो आहे इन में पूरो थी वेंदो घणो घणो ड्रामो। असांखे ॾींदा इजाज़त, लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा असांजे यूट्यूब चैनल खे। अल्लाह हाफ़िज़।